हलवा भी बना लिए बेबे थोड़ा सा। हाँ। बस। हाँ। तावली सी आ जा। आ गई, आ गई। आ गई के? ईब तो लिकड़ा कोनी, मैं तो तावल मचा रही थी। चल, चल। वार लगा दी थमने भी, हैं? होए गई माँ, वार के। माँ, शादी ब्याह का मामला, वार तो होए जा सै। ले बेटा। आजा। 16 पैर, 16 पैर टिक्का ये। हाँ। न्यू क्यूकर जावै भाई, मेरा नेग तो दे दे। पहला ही घणे थक रहे हम, बाद में ले चला जाओगा भाई, ना जाण दूं। पहले नेग दे। दे रे। है, छोरे ने पीसे दे। एह भाई, न्यू क्यूकर चला जाओगा? नेग तो देणा पड़ेगा, ना भीतर कोन जाण दूं। दे रे, क्यों छो में करे सै इसने? म्हारे एक तो लाडली ननद सै, दे दे नेग इसका। बेबे, के करेगी इतने पीसे का? 10 रुपये ले लिए, ले, दूं के इब्बे? 10 कोनी, 5000 दे छोरी ने। खाणे इसने गोलगप्पे हैं। ठीक सै, गूगल पे कर दियो इसका अकाउंट में, ठीक सै? इब तो खुश हो जा। बस इब, बहुत देर हो गई तेरी भाभी ने बाहर ने खड़ी ने, भीतर आण दे। आजा। आजा बेटा। आजा, आजा, इनका तो न्यू ही चलता रहे। और इतनी गर्मी है, इतनी आ गई बीच में। मैं तो कही थी, इतने लाइट वेट सूट में चल जाऊं। के बात है, तंग हो गई के? वो गर्मी है ना बस। ब्याह शादी का मामला हो जा, तंग हो जाता। काढ़ कूढ़ दे फिर इन्ने। हाँ, काढूं जितना माँ बाप। अरे कोई बात नहीं, मैं तेरे खातर इसा गिफ्ट लेके आऊँ जो तन्ने पसंद भी आओगा और कति लाइट भी। इसा के गिफ्ट लेके आई हो? गुट्ठी लेके आऊँ तेरी खातिर। गोल्ड? गोल्ड मन्ने इतना खास पसंद कोनी। मन्ने जो पसंद थी मैं तो वो लिया तेरी खातिर। इतना देख ले। कोई ना। मैं न्यू कहूं थी। हाँ। वो मैंने 15 दिन की लीव ली थी। अच्छा। एक दो दिन में मैं ड्यूटी ज्वाइन कर लेती। देख, ड्यूटी ज्वाइन कर लिए, लेकिन मेरी माँ की सेवा करिए अर मेरी भाभी का कहना जरूर मान। थम मन्ने जमा टेंशन ना लो, ठीक है? लेकिन मेरी एक बात समझ में नहीं आती, मैंने ड्यूटी भी तो जाना है ना। ये मैं ड्यूटी जाऊंगी कि मैं घर का काम करूंगी? देख श्याणा, मेरे तै एक काम बनेगा, मैं करूंगी मेरी ड्यूटी। बात सुन ले, ड्यूटी भी जाओगी और घर का काम भी करेगी। थम खुद सोच के देखो, मैं सवेरे लिकड़ूंगी, मैं शाम नै आके बड़ूंगी, फिर मैं घर का करूंगी, यार मेरा रेस्ट भी चाहिए। तो मेरे खातर है ना, मेरे भाई और भाभी ने ना सब कुछ करया है। तो फिर आप कर लो उस खातर, आप खातर करया होगा ना। तो तू मेरे गेली तो आ रही, उनके गेली थोड़ी ना आ रही है। तो मैंने कह दी है, मैं करूंगी सिर्फ मेरी ड्यूटी, क्योंकि मैंने मेरी ड्यूटी खातर दिन रात एक करा है। मैंने बहुत स्टडी करी है, फिर जाकर मन्ने या ड्यूटी मिली है। तो मन्ने भी तो नौकरी कोनी करनी मन्ने फिर। तो थम भी नौकरी करो, भाभी है ना काम करने खातर, भाभी कर लेगी। क्यों, भाभी क्यों कर लेगी? तो घर घर का तो है ना, थोड़ा डंगर ढोर है, भीतर भीतर का काम है, घंटे में सारा काम। क्या हो गया? छौंक लगा दे शायद। हाँ भाभी। तभी मैं घर का काम ना करा करूँ, मेरे चढ़ है ये सब। तो मैनेज कर लूंगा, लेकिन है ना, काम तो करना पड़ेगा, देख तने। आगे के आगे देखांगे, अभी आप जाओ, मैं कपड़े वपड़े चेंज करूंगी। उलाहण वाला काम ना करवाइए, देख, ठीक है ना, कदे नाक नीची करवा दे मेरी। हाँ ठीक है, अभी आप जाओ, मैं चेंज करूंगी। हाँ, चेंज कर ले। बहुत हैवी है ये सब। काढ दे ये, अगर ज्यादा दिक्कत देंदे हो तो, ठीक है ना? करूँ। के बात माँ, न्यू सारे काम छुड़वा काढ के बैठा लिया? बेटा, जरूरी बात करनी थी। देख, पहले तू अकेली बहू थी इस घर में, इब तेरी आगी देवरानी। इब तू नू ना सोचे, मन्ने वाए अच्छी लागेगी। ना बेटा, मेरे खातर दोनों बराबर हो। माँ, मामी इसा क्यों सोचांगे भला? अर अच्छी बात सै, जब अच्छी लागे तो। नू है, हमने तो लाड प्यार लेते हैं बतेरा दिन हो गए, कै साल हो गई बता, उसे की बारी है। फिर क्या हो गया, कई साल हो गए तन्ने आए ने, मेरे खातर दोनों सही हो थम, हैं? तो माँ, तमने या बात क्यों सोची है, हम इसा सोचांगे? अच्छा, ठीक सै, ना सोचे। मैं नू कहूँ थी, देख, या तो है बालक, ठीक, समझा बुझा के इसका काम करवा लिए। नू कहा करे, बेटी और बहू ने ना, जब शुरू में समझा दे, अपनी तरियां ढाल ले तो उसे में ढल जा है। पर माँ, या तो जॉब करे, काम करने तो मैं रही ना घरां, ठीक सै? मेरा पर्स कड़ै रखा है? स्याणा, बेड पे तो रख आई थी, और हजार बार कह राखी, ये कपड़े पूरे पहर के आया करो भीतर। और यो के है? पूरे तो पहर रहा हूँ, बटन बटन मत करो। इब घर में है ना, छोटी बहू आ रही है, और सुसरा जितना ओहदा हो तेरा, कायदे में रहा करो। सही कहे है बहू, समझ जा इब तू। नू ना देखे आडा आडा। आपने तो ना आपकी बहू की मेर करे, नू कोनी बेटे की भी मेर होनी चाहिए। तो सही बात कह, बहू कौन सी गलत कह है? इब सोचो, खुशी की जगह बहू बैठी है, तो के सोचा है? तो फिर मैं खंगारा करके कोनी आऊँ, मैं बूढ़े तो बुला रही हूँ तने। मेरी गलती होगी, बेड पर रखा है, वो ले जाओ। ठीक। और पर वो रुमाल? रुमाल भी उड़े है, सारी चीज रखा है। एक एक चीज हाथ में पकड़ाओ इसने तो। माँ, जबे तो फूल दे जा है। हाँ। काम के तो टोला लगाओ कोनी, ऑफिस में कुर्सी पे बैठे रहे, आड़ै आंदे बेड पकड़ ले। तू भी आगा आगा लागी रह काम में। तो के करूँ माँ, और कौन करेगा इका? नू ना सुधरे तो यो। अच्छा, मैं नू कहूँ माँ, नू है, काम करना तो मैं बतेरी है, और उसने तो नौकरी करने देवां। नौकरी कर लेगी, कौन छुड़वावे है? और मेरी बात सुन, देख, थम दोनों होगी बराबर की, एक दूसरा से अपना मिल के काम कर ले। और बेटी देख, नू ना सोचिए, वा नौकरी करे है और मैं छोड़ के बैठ गई, मैं भी नहीं कर सकती। तेरा मन है ना काम करने का, तू कर सके है, मेरे कोई दिक्कत कोनी। हे माँ, जब 4 साल की बात होगी, पहले तो मन भी था। भाभी, माँ सही तो कहवे है, कर ले तू भी नौकरी। जीजी, माँ कहवे तो सही है, पर नू है, 4 साल का गैप आ गया। अर माँ, मैं तो इब घरां ए ठीक सूं, थारी सेवा कर लूँ, वो ही बहुत सै। ठीक सै बेटी, तेरी मर्जी है, जो तन्ने करना है ना, तू कर। अर माँ, बस हो रहा है जीजा तो, मैं तो नू है उसका टिफिन बना के दे दूंगी, थारे बेटे का दे दूंगी, और तमने दो टूक टेम ते दे दूंगी, वो ही बहुत सै। माँ। हाँ। मैं 2 दिन बाद आऊँ, ठीक है? चंडीगढ़ जागा हूँ। एकदम तो? बस कोई वो फाइल लटक, वो फाइल कटवा। साहब का फोन आया, चंडीगढ़ चलना। ठीक है। चलो ठीक है फिर, फोन करते रहियो, बताते रहियो। ठीक, ठीक है, मैं निकलूँ। ठीक सै भाई, ध्यान तै जाइए रे, और फोन कर दिए पहुंच के ना। देख लो माँ, इनका तो बस इतना रवे है, एट ए टाइम बताऊंगी, निकल जाऊंगी। ए, इसकी भी गलती कोनी, इसके जो साहब है ना, वे एट ए टाइम बतावे हैं। ओहो माँ, मैं तो उर बातां में लागी, चाह पानी तो दे के ना छोटे, एक बार मैं जाके आऊँ, और नू है, इस बहाने बोल बतला भी हो जाओ। ठीक सै बेटी, जा आ। और तम भी पियोगे के चाह? बना लिए, खांसी हो रही है। अच्छा, दवाई भी दे दूंगी, चल ले आऊँ। हाँ। इब तो दो दो भाभी आ गई है, मौज करेगी बैठ के ना। और दोनों में सही आ गई। ये बढ़िया सही, सुख हो गया। तू भी पढ़ाई पे ध्यान दे ले, तन्ने भी नौकरी लागना है। ए माँ, पढ़ाई पे ध्यान तो है ही, और फिर इब देख, भाभी में नौकरी लाग रही है, मेरी भी कोशिश तो न्यू ही रहेगी अक मैं भी नौकरी लाग जाऊं। के? अरे माँ, तू लाग रही, कोई सी भाभी ने कह दे, मालिश कर देगी तेरे पैर की। तन्ने बेरा है, शालू का तो, वा तो डेली दबावे है मेरे पैर। अरे इब तो या नई नई है, इब पे ना, बाद में करवावांगे सेवा इसते। कोई ना माँ। सही है। बस सही है, सही है, तन्ने ये बात आवे है। हंसू हंसू रहा कर, क्यों रहे तेरे? आँखें ना खुली आज तो। मनीषा, ले, चाय ले ले। ये तो ठीक करा आपने चाय ले आए। ठीक तो करा, मैं तो सोचू थी रसोई में आवेगी, अर वो भी आज तो तेरी पहली रसोई होनी थी ना, मैं तो बाहर देख के खुदे चाय बना ली। तो कै दिन हो गए सोए, आपने बेरा है ब्याह में थक गई सरक थी मैं। पर ले। सोई तो ठीक है लाडो, लेकिन है ना, न्यू कहा करे, मायका मायका और सासरा सासरा। सासरा में सारी रीत निभानी पड़े है, टाइम ते उठना पड़े है, लेट सोना पड़े है। और यो मैटर ना करता अक भाई स्यामी जो लुगाई है, वा नौकरी करे है, प्राइवेट सरकारी ना, वा बस बहू है और उसने अपने सारे फर्ज निभाने भी पड़ेंगे, सारी जिम्मेदारी निभानी पड़ेगी, नौकरी भी करनी पड़ेगी। दो घरां की है ना, रीत परंपरा और मान मर्यादा लेके चाल्या करे बहू। और कुछ? ए, तू इतना ही कर ले, और कुछ तो पाछे टेम से तन्ने पे बेरा पाट जाएगा, आगे औलाद हो जाएगी, फिर और काम बढ़ जाएंगे। काल ब्याह होया है, आज औलाद की सोच ल्यो। वाह। के बात होगी है? न्यू क्यां तै बोले है? तो तुम सवेरे पहले एक चाय लेके आओगे, ले चल ठीक सै, कोई बात नहीं, फिर इतना लेक्चर क्या नाम का देओ? मैं लेक्चर कोना देती, अर मैं चाय तो तन्ने बनानी थी आज। माँ पूछे थी मेरे पे, अक बहू उठी ना है। मैंने तो बात टाल दी, मखा माँ रसोई में सै। पहले मेरे पैर दाबण कोनी आई। मखा मैं कह दूंगी, उसने ज्ञान कोन्या। ज्ञान की बात कोनी भाई, देख मेरे जल्दी उठ्या कोनी जा। क्यों? कि मैं पूरे दिन खड़ी रहूं स्कूल में, तम कहना के चाहो हो? सवेरे उठूं, स्कूल में भाजूं, फिर बालकां ने पढ़ाऊं, घर ना आके फिर घर का काम करूं। ना ए बावली, इसी तो कोई बात कोन्या कही मन्ने, गुस्सा क्यां तै होवे है? बस मैं नू कहूँ, नई बहू की ये दो चार दिन रस्म चाल्या करे, और जो भी लुगाई आओगी ना, तन्ने ही देखण आओगी। अपने तैयार होकर बाहर बैठ जा, रसोई में घूमती फिरती देखी जा, काम मैं आप कर लूंगी। लुगाई देखण आओगे मन्ने? मैं के बीमार हूँ जो लुगाई देखण आओगे मन्ने? हे ईश्वर, हे आधे दिमाग की बेबे मेरी, डॉक्टर आया करे बीमार ने देखण, लुगाई ना। मुंह दिखाई कोनी करेंगी के तेरी? कोई आ जावे, कोई तड़का, बेचारी टेम लगेगा, नू आऊंगी काम काज छोड़ के। तो मतलब कई दिन आ ही जाएंगी वे, फिर मैं छुट्टी ले घर ना बैठ जाऊं, फिर तो मैं बाट ए देख लूं, पहले मन्ने देख जाओ भाई आकर। ब्याह है ना जिंदगी में एक बार होया करे, और छोरी आन दिनां ने एंजॉय करया करे। तू क्यों माथे तोड़ गेर रही है? देख भाई, मैं मेरी ड्यूटी ने इम्पोर्टेंस दिया करूं, ना कि ये। अरे फैमिली? फैमिली अपनी जगह है, ड्यूटी अपनी जगह है। तो फैमिली ने अपनी जगह रख ने, तू रखण की कोशिश तो ना करती। एक काम करया कर, अलार्म लगा ले टाइम तै उठण खातर, और टाइम टेबल अपना रख ले ठीक से बना के, ताकि नू बेरा पाट जावे, यो टाइम काम का है, यो टाइम पढ़ण का और पढ़ाण का है। जल्दी मेरे ते ना उठा जा। क्यों? बस बात या है, मैं सवेरे उठूंगी, नहाऊंगी, धोऊंगी, अपना चली जाऊंगी। जीजी, आज मैं साथ जाऊं, और जे ये लक्षण रहे तड़का हूँ ना हूँ, फिर कौन करेगा थारा? नू तो मेरा देवर मरणा आ जाएगा। आगे के आगे देखांगे, ये फिलहाल की तो सोचूं मैं। मेरी बात सुन, दो चार दिन की और लीव लगा दे, और तन्ने आड़े रहना, किते कोन जाना। दो चार दिन पाछा अपना ड्यूटी करी जाइए, जो कर करे, काम मैं कर लूंगी। हो गया? हाँ, मेरा तो हो गया, ठीक से। पर मेरी बात ना ध्यान में राखिए, तेरा भला खातर कहवां हम। चाह भी सीळी होगी। लड़की पहले आगी दिमाग खराब करण खातर, बेफालतू ज्ञान झाड़ा, जणु के मन्ने किसी बात का बेरा ही कोनी। बालकां ने कुआड़ी सा तोड़ दिया, ठीक भी नहीं करवाया गया, छोरा ने कहूंगी दिखा। आए बहू, कित चाली पर्स ठा के ना? वो माँ, मेरी एक दोस्त आ रही है और वा पार्क में है, तो उड़े जाऊं उससे मिलण। पार्क में क्यों जावे है? नई नई बहू तू है उड़े की, उसने घर ने बुला ले, अच्छा ना लाग्या करे बेटा। माँ, एक बात बताओ, एक तो माँ वह है शालू दीदी, सवेरे पहला दिमाग खराब कर दिया, बोलने की सेंस ए ना उनने तो। के बात होगी बेटी, नू किस तरह कहण लाग रही है? वो के था, सुबह पहले शालू दीदी ने दिमाग खराब कर दिया, इतना बड़ा लेक्चर दे दिया उठण के ऊपर, उठ्या कर, टाइम टेबल लगा ले, इस टाइम पे आया कर, इस टाइम पे जाया कर। बेटी, वा अपनी जगह कती ठीक से, समझदार है, ठीक है, ये बात तेरे काम आऊंगी। और कह दिया तो कौन सा गलत कर दिया? तो माँ, इतनी समझ मन्ने कोनी के? बेटी, जे समझ होती ना तो तन्ने कहती ही कोनी, वा पागल कोनी। माँ ठीक है, मैं जाऊँ, फोन आवे मेरे दोस्त के। जब नू कह दे ना नहीं जाना, घर ने बुला ले, जे हम सेवा में किमे कमी राखां तो म्हारी गलती। माँ, एक बात बता, देखिए एक बार घर देख। माँ, मैं कोनी बुला सकती, मेरी इंसल्ट होगी। के कमी है इस घर में? अर तेरे माँ बाबू ने देख्या था घर यो पहला, जब इतनी दिक्कत थी तो मना कर देते। माँ, माँ बापू ने देखा था, लेकिन फ्रेंड सर्कल ने कोन देखा। वो कल ने के बात छेड़ेंगे ना, कोई मनीषा तू इसा घर में ब्याही है। मैं बताऊं, घर से ना किम्मे कोनी होता, इंसान का दिल बड़ा होना चाहिए बस, जब कोई समझे तो। माँ, वा बात अपनी जगह है, ठीक है, और उनकी सोच अलग है। तेरी सोच किसी है, तू अपनी बता दे ना, क्यों मेरे ते चिल्लाण लाग रही है? जब नू कह दी नहीं जाना तो नहीं जाना। हेलो, हाँ आ रही हूँ, आ रही हूँ, मैं आ रही हूँ। माँ जान दे, देख फोन आन लग रहे उसके। तेरा मतलब के है, माने कोनी तू? माँ तू भी मन्ने जान दे, मैं तेरी बात आके सुन लूंगी सारी। ठीक से, मैं जाऊँ मैं। बेटी तेरी अच्छी बात कोनी, मान जा, मैं कहण लाग रही हूँ तेरे ते। सचिन ते बात करनी पड़ेगी। पानी सिर पे तो जा लिया, इब ते पहले इसका यो हाल है, आगे बेरा नी के होगा। क्या बात होगी? आज तू ऊपर क्यों आई से? मैं आ जाती नीचे, किमे काम था? एक काम तो किम्मे कोनी। फिर? दिमाग खराब हो गया। दिमाग खराब हो गया? आओ बैठो, पहले बताओ, और फिर बताओ क्या बात होगी? बेटी देख, कै साल हो गए तन्ने आई ने। आज तक तू मेरे ते इस तरह कदे ना बोली। कौन बोल गया? क्या हो गया? ले, उरन कर पैर दबाए। क्या बात होगी? मन्ने ना नू लागे, मन्ने ना छोरा ब्याह के ना गलती कर ली। छोरा ब्याह के गलती कर ली? माँ, उम्र हो रही थी ब्याह की तो ब्याह आएंगे, अभी इसमें गलती वाली कौन सी बात है? ये नौकरी तो तू भी लाग रही थी। मैं भी लोभ में आ गई। मखा ले, यो छोटनिया छोरा है ना, काम लाग रहा है। अर बहू भी अपनी नौकरी वाली आ जाएगी, दोनों कंधा तै कंधा मिला के काम कर लेंगे। बस ये रहूंगी अच्छी तरह। फिर मन्ने वो कोनी बेरा था, सरकारी नौकरी वाली इसी भी हो जाए। के कर दिया, बताओगी? पर्स ठा के जान लाग रही थी, मन्ने पूछ ली, मखा ए कित जा है? नू बोली, "मेरी फ्रेंड आ रही है पार्क में, मिल के आऊं हूँ।" कड़े गई वा? पार्क में? हाँ। फिर तमने रोकी ना? मन्ने तो भतेरी रोकी, कह्या मान्या ही कोनी। नू कह, घर ने के बुलाऊं, ना तो अच्छी तरह बात करती है और घर देखो किसा, मेरी बेइज्जती हो जाए, के बुलाऊं? के कमी है घर में? मन्ने तो सारी बात कह दी, ऊपर तै होके चली गई। बता, इब तो पहले इसका यो हाल है, आगे क्यूकर बाट पड़ेगी? माँ, देख, तू मन में ना बैठावे इन बातां ने। नू कहा कर, जो खुले खिलौड़े बाळक होया करे ने, बंदिश में थोड़े लेट आया करें, ठीक है? और शुरू शुरू में तो तकलीफ भी होगी, क्यों बंधन किसने अच्छा लाग्या करे? तो मन्ने के बंधन लगा दिए? मन्ने तो नुए कही थी, मखा नहीं है, तो अच्छा कोनी लागे, तू घर ने बुला ले। अच्छी बात करी आपने जब टोक दी तो। और कोई ने जे ना मानी तो देवर ने आण दे, थारे बेटे ने आण दे, करांगे बात। नू क्यूकर ना मानेगी भाई, थारी बात तो कोई भी ना टालता घर में। अर तन्ने बेरा है, अपना आस पड़ोस किसा है, लुगाई जब बे कह देंगी, "नई नई बहू है," अर मुंह उठा के चाल पड़ी, अच्छा थोड़ी लागे नू। माँ, या तो उसने गलती करी, थारी बात तो माननी ही थी। अर के हो गया, जब भी म्हारा बोलना पसंद ना है उसने, तो एकांत में अपने कमरे में बैठा लेती सहेली ने, और जब बाहर भी जाना था तो देवर ने कह देती, वो लेके चला जाता। कोई खास आवे थी तो। चल कोई बात ना, फिर आण दे देवर जी ने, सांझ ने बात करां। तू दिमाग पर बोझ क्यां तै लेवे माँ, हैं? तबीयत थारी ऊं खराब रहे, गोलियां के सहारे तम ऊं चालो हो। ए, मेरे तो ना आगे की चिंता होगी, मन्ने तो नू लागे या बस आवे कोनी। पागल होगी, इसी बात सोचा करे। कुछ कोनी, आपे समझ में आ जाएगी। उसका नू 2-4 दिन रहेगी, अपना परिवार समझेगी। मैं भी गई थी उसने चाह देण, मेरे तै भी सही ढाल ना बोली वा थोड़ी सी। फिर मखा कोई ना, सीख जाएगी। तो कह दी थी जब भाई, तू अपने दाऊ रह इस घर में, कोई दिक्कत हो, क्यां की कमी लागे तो बता दे। बेरा माँ के बात है, कई बार माँ बाप है ना, बाळक ने कामयाबी के चक्कर में किमे घणी छूट दे दे हैं, अर उस चक्कर में बाळक रिश्ते नाते इनकी सारी कदर भूल जाए। पैसा और पोजीशन, ये दो ही चीज दिखने लग जाए। अभी उसकी वजह से समझानी पड़ेगी। बेटी देख, इतनी पढ़ी लिखी होण के बाद और जिसमें सरकारी नौकरी लाग रही है, उसके बाद भी जे इसने समझाणा पड़े, तो इसी पढ़ाई किमे काम की कोनी। माँ, जितनी बुद्धि होगी, आदमी उतनी तो लेके चलेगा। और जो उसने रिश्ते की कदर ना है ना, तो अपन सिखानी पड़ेगी। कि बहू लिया है, उसे सीख भी देनी पड़ेगी। ले, सिखावांगे भाई। हाँ। हमने ही सिखाना पड़ेगा। अरे परेशान है तो है, ठीक है। हाँ, थारी बाळक के मन है, अगर उसकी नू बातां ले लेके बैठोगे, तो बीमार पक्का होना तमने तो। और मैं कै दिन संभालूंगी, मैं भी हाथ जोड़ जाऊंगी नू तो। ठीक सै, ले, सचिन आ जा है, बात कर लेंगे उससे भी। रोटी घाल के आई थी, खा ली? हाँ, मैंने खा ली। अच्छा ठीक, आड़े बैठोगे, नीचे चलो? ना, नीचे चलूंगी। चल, मैंने भी कर दी सुखा। थारे बेटे ने कहूंगी मैं, वो खींचेगा कानू सचिन को। कह दिए भाई। और माँ, क्या हो गया? अरे होवे के था, इब ताई तो किमे कोनी होया, जब थम ध्यान नहीं दोगे ना, तो जरूर हो जाएगा। बात तो बता कि किस तरह मुंह लटका रही है नू ये? अरे मन्ने नू लागे, तेरा ब्याह करके ना मैंने बहुत बड़ी गलती कर दी। इसी बन्नो आई है, मन्ने तो सोची भी ना थी कि इसी लिकड़ेगी, बता। उसने किमे कही तेरे ते? कमी भी ना छोड़ी। पर्स ठा के हो ली आगे आगे, पार्क में चली गई अकेली, इतनी हिम्मत होगी उसकी। और मैं मना करती रही, बता। अर मन्ने उसतै कही थी सवेरे, या बात कही थी कि माँ की सही सेवा पाणी करिए और भाभी का भी कहना मानिए, और उसने तेरे ऊपर तै होके बात कर दी है। तेरी भाभी ने ना समझाई थी वा, फिर उसने तो वा भुंडी लागे ना बोलती हुई। अर बता, म्हारे घर में इसी के कमी है जो उसने सारी कमी दिख गई, पहले ना दिखी उसके घर क्यां ने। वा चली गई फिर? चली गई, बतान लाग रही। बेटा देख, उसने अपने घर के तौर तरीके समझा दे, नहीं तो अच्छी बात नहीं होगी। मेरे बर्दाश्त कोनी ये बात। बड्डी बहू की कदे हिम्मत नहीं होई इसी, हैं? और उसने आए ने कै दिन होए हैं? पैर ठा के चाल पड़ी वा। माँ, मैं के समझाऊंगा उसने, तू ए समझा दे उसने बढ़िया ढाळ। अर तेरे होंदी सुहांदी तो समझाण की कोई बात ए कोनी। बेटा, आज जमाना बदल गया, मैं कहूंगी ना तो अच्छी ना लागूंगी, तू समझा देगा ना अपणे तरीका तै तो बढ़िया रहोगा, बात दबी की दबी रह जाएगी। फिर माँ, मैं समझाऊंगी उसने दूसरा तरीका तै। अरे मैं नू ना कहती कि मारपीट कर, आराम तै बिठा के प्यार तै समझा दे, सीधी सीधी बात। तो तन्ने समझाई थी ना वा? तेरा समझाण का तरीका अलग है, म्हारा अलग है। बता दी ना, म्हारी तो एक भी ना माने। सवेरे मेरे तै भी वा नुए और किसी ढाळ तै बात करे थी। मन्ने उसतै आराम तै कही भी थी, सारे काम ने ध्यान तै कर लिए अर इनकी ने बात मान ली सारी की सारी। कोई बात कोनी, फिर समझा दिए, मैं तो यही कहूंगी। माननेगी तो ठीक है, नहीं तो मैं उसने फिर मैं बताऊंगा दूसरा तरीका तै। तू रहण दे, या गलती ना करिए, पढ़ी लिखी हूँ सै, थाणे तहसील और करवा देगी उरे। तो माँ, तेरा जी दुखाओगी के वा फिर, हैं? अर भाभी ने कितना करया मेरे खातर, अर भाई ने भी। तो उसने के बेरा, तू बता ना ये बात उसने। मेरा बर्दाश्त नहीं रहोगी अगर नहीं मानी तो, बता दी है माँ। के तो फिर वा ए रहोगी, के मैं रहूंगा? हाँ, घर उजाड़ के बैठ जा फिर। समझाण की बजाय अपणी ए चलावेगा, नू कोनी के ढंग सिर बात ने संभाल ल्यो। मेरी माँ ने भी जमा करम फोड़ दिए। के देख्या है यो? ना ढंग की गली है और ना यो ढंग का घर है। गर्मी कितनी हो रही है। माँ, आए बेटी, आ गई? हाँ माँ, आ गई। आए, वारे लगा दी तन्ने तो। हाँ माँ, वो ना बाहर किमे खाण पीण लागे जी, बाहर लागे थी। अच्छा। मैं नू कहूँ थी माँ, वो ना मैं थक गई बहुत ज्यादा। थोड़ी कॉफी बना दो। कॉफी? हाँ। मैं बना दूँ? हाँ, मैं तो बाहर तै आई हूँ, मैं तो ना जाके बनाऊंगी। बेटी, कै साल हो गए, मन्ने तो काम का हाथ भी ना लगाया है। बड्डी बहू ए करे है सारा काम। तो अच्छी बात है ना माँ, करोगे तो देही ठीक रहेगी, चलती फिरती रहेगी। एक कप कॉफी तो बनानी है, बना दो। बेटी, कॉफी तो बना दूंगी, पर देख, सचिन ने आए कितनी देर होगी, घर की बहुआं का आण का यो टाइम हुआ है के? और दूसरी बात, वहाँ तेरी ताई है ना बाला, तेरे जाए पाछे वा आई थी, नू बोली, बहू ने आए ने कै दिन होए हैं, जै पहला तन्ने घर ते बाहर काढ दी, अच्छी बात ना है बेटी। माँ, एक बात बता, मैं तेरी बड़ी बहू की ढाळ गंवार कोनी, जो घर ते बाहर लिकड़ के खू जाऊंगी और मन्ने घर ना पाओगा। मन्ने बेरा है माँ, इतनी समझ है मन्ने। अर रही बात ताई बाला की, इसकी जो भी है देखण खातर आए हैं, ये मेरे ते कोनी हुई सब कुछ। आप देखो अपने रीति रिवाज। बेटा, नासमझ है तू इन बातां में, तन्ने ना बेरा। खैर छोड़, जा, वो छोरा बाट देखण लाग रहा है। कॉफी जल्दी बना दियो माँ। लेके आऊँ हूँ। या इब ते पहला ऑर्डर चलाओ, बता, कॉफी बना दे। बहू ने कहूंगी जाके ना। आए। देखा, महारानी फट दे बाहर बैठा। अरे इतना टाइम था तो घर का कुछ काम करवा देती। घर का काम में तो मौत आवे थी, हाय मैं नौकरी वाली, हाय मैं नौकरी वाली। जब तो 1 मिनट का टाइम कोनी था साथ लेने का, पर कब जाके बैठना था बेटी। के बात है, जगह भी छोड़ दिया करें बैठण की, इसमें मूढ़ा पे बैठना पड़ेगा मन्ने तो। इसी तो मैं 2 बीघा में ना दी है, जी का जी ले रही। और तू मोटी होना चाहे है, देख मैं मोटा हो रहा, मैं पछताण लग रहा। नू बता, बाकड़े क्यों है? फिर माणस है कि जड़ में घाल लिया, इतनी दूर बैठेगा, तन्ने बिराणा मांग के ले रखा से। ठीक से, नू बता, बाकड़े क्यों है? के बाकड़ूं थी मैं, काम ऐसे हो गए इस घर में। क्या हो गया? हो गया था, बस सचिन वाली बहू गई आज पार्क में जा रही है, कोई दोस्त था उससे मिलण। दोस्त था उससे मिलण? देख तो उसकी कोई सहेली आंदी हो। हाँ तो सहेली हो चाहे सहेला हो, मन्ने के नू थोड़ी कही है, छोरा आया हुआ है। फ्रेंड तो फ्रेंड हो, चाहे छोरी हो चाहे छोरा। अरे बालक है, ते कितनी बालक है वहाँ? हाँ, हाँ तो पालण से गलती ते पहले ही था, है ना? बाल विवाह तो किमे करया कोन्या, स्याणी होए बस अगले ने ब्याही से। नौकरी लाग रही है, यानी इस उम्र में कोई नौकरी ना देता, दाऊ समझदार हो रही है वा। पर नू बताओ। मेरी इब समझ में आ गई। के? के बात, तेरी नौकरी छुटवा दी जाती के? किसी बात करण लाग रहे हो स्याणा? तम तो इस तरह बोलो, जणू ये सारी बात उल्ट बोलते हो। जो हुई वह बताओ, दुख हो गया। छोटी देराणी पहले दिन जेठानी ते स्यामी बोलण लाग गई। आज तो उसने माँ का भी कायदा ना रखा, वो तो भी स्यामी बोल के गई। माँ ने स्यामी बोली है? माँ ने किमे कही तो नहीं उसकी? हाँ, कही थी ना माँ ने। माँ ने सिर्फ इतनी समझाण की कोशिश करी थी, अक बेटा नई बहू, बाहर जाणा ठीक कोनी, घूमणा फिरणा। लोग के कहेंगे, घर में लुगाई पति आई, वे के सोचेंगे। इतना लेक्चर दे के गई थी कि माँ रोवे थी। फिर क्या हो गया, कह दी होगी। मैं सचिन ने कह दूंगा, सचिन उसने समझा देगा। अर तू है ना घणी मिर्च मसाला लगा के बात ना करया कर ना, फिर देख ले मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अच्छा, ठीक सै, मेरी गलती होगी, मैंने किमे कह दी। थम तो न्यू सोचो कि मैं बात ना बात में। बस माँ दुखी थी तो मैंने डटा ना गया, मन्ने भी छोह आया तो ताती बता दी। अच्छा, आप नहा धो ल्यो, बदल ल्यो गाभ्या ने, इतनी दूर तै आए, 2 दिन में तो घर ना बड़े। 2 दिन में घर बड़े, वा बात ठीक सै। हाँ। नहा ल्यूंगा। मन्ने एक बात और बता। के? तू जिठानी आले गुण रखेगी उसमें कि एकदम इस पर चौधर जमाऊं? इतने संस्कार माड़े कोन्या मेरे, आई बात समझ में? मैं तो भाणी बनाणा चाहूँ, जै आगली बनाओगी तो ठीक है। अर चलो थारी बड़ी करी मैंने, अगर मेरे आगे कुछ कहेगी ना तो मैं रिप्लाई देण की टाल कर दूँ। इस तरह के कर सकूँ? वा फिर बात कर दी, रिप्लाई देण की टाल कर दूंगी। उसने समझा दे, उसके घरां कोई कोनी, माँ थी। स्याणा, समझाया उसने जाया करे जो समझण की कोशिश करे, जो समझणा चाहता हो। मन्ने एक बात बता। हाँ। जै तेरी सगी बाहण चिन्नू का जांदी फिर? अपणी सगी बाहण हो ना तो रैपटा भी मार दूँ, दूसरे की जाए के ऊपर की मैं कह सकां भी। ये इतना सोचण समझण की बात है, न्यू कोन्या कि मैं दुश्मन थोड़ी है जो मैं उसने कुछ कहूंगी। मन्ने तेरे रैपटे मारे कदे? रैपटा ही मारणा हर चीज का समाधान हो के? ऐसा काम ना करे कदे कि किसी ने मेरे रैपटे मारने पड़े, ठीक है? आंख्यां की शर्म बहुत हो है, उसने आंख्यां तै समझा ले। उसके आंख्यां की शर्म कोन्या। या तम देखियो, चाहे मैं गलत वे में कोन्या कहंदी, पर मन्ने उससे बात करके देखी। अर इतनी तो मन्ने बेरा है कि आदमी स्यामी आला किसा, केस स्टडी मैं कर सकूं इतना तो। मैं कर लूंगा चिन्नू तै बात, तू एक काम कर। हाँ। ब्याह हो लिया है उसका। कमा दीपू दीपू लागी रहे, तू चिन्नू चिन्नू लागी रहे, सचिन नाम है उसका, बिगाड़ो मत। तेरे का बहू के सोचेगी? मेरा वो छोटा भाई है, मैं उसने चिन्नू कहूँ, दीपू कहूँ, बेटा कहूँ, वो मेरी मर्जी है। अच्छा, सारी बड़क छोड़ो, मन्ने बताओ, हम चंडीगढ़ गए थे जिस काम का, वो हो गया? हो गया। शांतिपूर्वक हो गया ना? शांतिपूर्वक कोनी, प्रमोशन की फाइल थी, वो अटक रही थी, वो कंप्लीट हो गई। हाँ? फिर पहले ना बताई, वो भी बात है। आया आया पाछे तै उसकी कहण लागी, माँ ने बतावांगे, तन्ने बतावांगे। चलो फिर, आज खाणा घर ना बनाऊं फिर मैं। हाँ। बाहर तै लाके खवा दे। या ये बाट देखा है, एक काम कर, हाँ। खाणा बणा ले, अभी गली में बैठ के खा लेंगे, बाहर खाणा हुआ है। अरे मैं गौर करके भी तो खाऊंगी, कुछ अच्छा बना ले। चल मैं हलवा बना दूँ, छोड़ता है हलवा कोनी, पनीर ले आया हूँ और, हाँ, मटर ले आया हूँ, ठीक है? ठीक सै, मैं ये गाभे तैयार कर दूँ, तम नहा लो, ठीक है? मैंने सोचा चाय प्या दे रे एक कप। अच्छा तो ठीक है, पहले नहा तो लो, पसीना कुकर हो रही हो। देख क्यूकर देखता जा है, मारणा खगड़ की डाल। क्यों गया इस तरह? हम क्या था लटका के? बैठे रहो। आ जा भाई। आ जा भाई। भाई, देख ना, मुंह सा लटका रही है यार जी। तन्ने किमे कही होगी? ना, मन्ने तो ना कही। थारी दोनों की लड़ाई खत्म होगी कि नहीं होगी? तो हंसी मजाक तो चल करे भाई बाहण में। ना थोड़ा भाई, बहुत तो। कोई लड़ाई कोनी, वो तो बस नहीं। चलो दे दिए 5000 रुपये। पाँच की बजाय भाई दो घेर दिए। घेरे भी? ये भी रह रहे हैं भाई तीन तो। मैं घेर खत्म। क्या घेर? ना भाई, रहने भाई, मैं घेर दूंगा। रुक जाए। ले। ना भाई, रहने दे तो। 10,000। भाई, क्यों घेरे? शॉपिंग कर ली। 10,000 आ गए, पाँच दूर आ गए, पाँच मन्ने दे दिए। क्यों? तू कमांदा कोनी? बढ़िया नौकरी लाग रहा है ना? तो क्या हो गया भाई, तेरे पे कदे कदे मिला हमने। ठीक सै, चल उसका घेरा बेटा, फार्म का। भाई भरया था, उसमें तो नंबर आया कोनी। जब बस न्यू थोड़ा सा मन उदास हो रहा था। मन उदास नहीं, ठीक सै। और सुन, तेरा वाली छोटड़ी बात, उसने क्या, उसको दफ्तर में कोई फार्म नहीं, वो बता। हाँ, मैं कहूँगा इसका खातिर उसने। मेरी बात सुन तू तो। एक तो बहू तै बात कर ले। अच्छा। वा माँ ने भी उल्टी सीधी बोली, और तेरा वाली भाभी ने भी उल्टी सीधी बोली। काम करे, काम ना करे, ड्यूटी जा, ड्यूटी संभाल दे। घर में ऐसा काम कोनी अपने कि ये रोटी टुक्क का होगा, पर उन्हें देखन, तड़के भैंसां का करके जा, शाम ने आके भैंसां का करे। घर में करी थी भाई, बात मन्ने करी थी माँ तै, कहो थी माँ उसने आंदी समझाइए थोड़ा बहुत। मैं बोला, "ठीक है भाई, मेरा सब्र का बांध टूट जाएगा, वा घणी बोलेगी तो देख।" के सब्र का बांध टूटेगा? बता के कर सके? करके इसका माननी चाहिए उसने, माँ की माननी चाहिए, भाभी की माननी चाहिए, भाई आपकी माननी चाहिए उसने तो। एक बात बता, वो मेरी बेटी बराबर, मैं बात करता सुथरा लगूं? पता नहीं। प्यार तै बात करके इस मैटर नै क्लोज करना। ठीक है, वो मानने की तो मैं करूँगा। मानना कोनी, तेरी कोनी मानना। करूँगा भाई, समझाने की कोशिश करूँगा, ठीक है ना? ठीक है। बता ना। कुछ ना भाई, भाई वे दो फार्म और लिकड़ रहे हैं, वे और भरवा दे। भर ले बेबे। मैं तेरी मना की? तेरे खातर सब बूटी तेरे खातर ल्या रखी। अरे मैं न्यू सोचूं मेरी बेटी की बढ़िया नौकरी लाग। पूछूं थी भाई मैं तो कदे फिर तम कह दे। तेरी भाभी तै पूछ लिया, तेरी भाभी तन्नै मना करे? हाँ। कित है? सालू? सालू? माँ नै भी कह दिया आज, अर भाई नै भी टोक के आऊंगा। आ जाण दे आज उसनै। आगी बड़ माँ, बैठ तू उरे। या के बोलण की तमीज है? बैठ उरे। तू इतना अकड़ के क्यां तै बोले है? के करके गई तू तमाशा आज? मन्नै के तमाशा करा है? माँ नै सारी बताई मेरे तै, अर भाई भी कहो था मेरे तै। इसा के कर दिया मन्नै, इतना ऊंची आवाज में बोलण लाग रहा तू? ऊंची आवाज में के? ऊपर तै होके जाओगी तू घर क्यां तै? तो मैं किते और थोड़ी ना गई थी, मेरी दोस्त आई थी पार्क में, उससे मिलण खातर गई थी, अर माँ नै मैं बता गई हूँ। तो उसनै घर नै बुला ले रे। मैं कोनी बुलाऊं मेरे दोस्तां नै घर नै, मेरी बेइज्जती हो जाएगी। अच्छा, तेरी बेइज्जती हो जाएगी, हैं? फिर तमीज ले ले बोलण की, ठीक सै? ब्याह है इसका मतलब न्यू कोनी तेरे मन में आओगी तो मन्नै वाए बात कहोगा। इब तू सिखाओगी मन्नै तमीज? मन्नै है तमीज बोलण की? हाँ, मन्नै तमीज है। अर इतनी पढ़ी लिखी हूँ मैं, थारे कुणबा में कोई नहीं पढ़ रहा, समझ गया? इतना ना रोब ना झाड़े पढ़ण का। मैं झाड़ूंगी, तू पढ़ लेता, फिर तू झाड़ ले मेरी जगह। के तू तू करे है, हैं? के अपणा रिश्ता? तू चाहे कुछ मान, ठीक सै? अर नहीं ये तू तो सबनै बाढ़ा ले रही है, माँ नै भी तू करके, मेरे तै भी तू करके, के है, के है यो? जिसा बोलोगे सुन भी लोगे उसा, ठीक सै? बकवास आ रही है बस, और किमे कोनी, सारे मतलब मेरे ऊपर चढ़ जाओ। न्यू कोनी के मैं हाँ घर बैठी टूक तोड़ूं, मैं नौकरी करूँ हूँ। फिर यो नौकरी का एहसान दिखावे है, तो सिर पर लेके जाओगी के नौकरी नै? नौकरी तो मैं भी करूँ हूँ। एक तो तू तेरी नौकरी देख अर एक मेरी नौकरी देख। तेरी नौकरी में के है, 20-25 हजार रुपये तू कमावे, मैं 70 हजार रुपये कमाऊं हूँ। तो तू मन्नै फर्क गिणवावे है? या बात थी तो पहला ही देख ले रे। मेरे माँ बाप ने किस्मत फोड़ दी जो यो घर देख्या मेरे खातर। एक भी ढंग का कोनी चल, एक कुणबा में एक तो ढंग का मिलो। भाभी, चाय। चाय? मन्नै तो कॉफी कही थी। हाँ, चाय तो भाई खातर है, आपकी खातर कॉफी है। ठीक है। कौन बणा कॉफी? माँ नै बणाई कॉफी। तन्नै पता कही है? इतनी बड़ी होगी तू। तन्नै मेरे थप्पड़ मारा है ना, जै एक फोन कर दूंगी, सारा कुणबा जेल में पाओगा थारा। तन्नै इतनी बड़ी बात कह कुकर दी? तेरा ही परिवार है यो। जब मेरा परिवार है ना यो, तो मेरा कहण पर भी चालणा पड़ेगा। तो मानेंगे तेरी, तू उनका कहणा पर तो चाल है। मैं के कोनी चालती कहणा पे? देख, अगर वे बेबुनियादी इल्जाम तेरे पर लगावेंगे ना, तो मैं खड़ा हूँ फिर, ठीक है ना? तो मतलब थारा टॉर्चर सहन करी जाऊं मैं, हैं? तेरा मुंह में आओ, तू बक दे, थप्पड़ मार दे, तेरी माँ भी किमे कह दे मन्नै, तेरी भाभी भी किमे कह दे, क्यों? बावली, वे अपणे बड़े हैं, तन्नै समझाण की कोशिश करे हैं, थोड़ी ना तेरे तै किमे गलत कहवे हैं, तो मान ले बस उनकी। देख शाणा, जै ये हक की बात करेंगे ना, तो मैं इनकी सारी बात मानने नै तैयार हूँ, लेकिन ये फालतू की बात करेंगे ना, इस टाइम उठणा है, उड़ै कोनी जाणा, फ्रेंड तै कोनी मिलणा, ये बात मेरे बस की कोनी, ठीक सै? अर मैं ना आज थक रही हूँ, मन्नै आराम करणा है, तो आड़े तै उठ ल्यो। तू मानना है तो कोनी, सो जा। बैठणा भी कोनी आंदा। ये कॉफी भी ठंडी होगी, इसा माथा लग गया है। हाँ, हाँ, निकल रही हूँ मैं बस। मनीषा। हाँ? कित जावे है? ड्यूटी पे जाऊँ। पागल है क्या? आज ड्यूटी पे क्यों जावे है तू? आज तो तेरे जेठ होर ने छुट्टी ले रखी है। तो फिर? बावली, आज बाबू की हिंदे है, ठीक है, कनागत कढ़ेंगे, रोटी कढ़ेगी उनके नाम की, पंडित जी माए जावेंगे। तो पंडित जी मांगे, थम बना दो, वो खा लेगा। मेरा क्या काम है इसमें? बहू है इस घर की तू, और आज के दिन सारा का घर में रहना जरूरी है। तो जब सारे घर में है, मेरे अकेले के जाण तै के होगा? हो जाएगा जाण तै, क्यों ना होगा? नू बताओ, जब सारे जने घरां है, मैंने कह दी, माँ, मैं, तू भी तो जरूरी है, हवन करवावांगे, तू भी तो जरूरी होवेगी कि ना होवे? हैं? और अपने हाथ तै पंडितां नू कहा करे, दान देवे, रोटी खुआवे, पुण्य मिला करे, पागल है। तो वो पुण्य तू ले ले, मेरे तो ऑलरेडी बहुत सारा पुण्य है। पितरां का प्रकोप नहीं गिरना चाहिए ना, नौकरी किते पाओगी री, दो आने किते पाओगे? तन्नै बेरा भी के है नौकरी का? हाँ, बस बना ले, खा ले, सो जा, उठ ले है। जब तेरे ते एक बार कह दी, बड्डी हूँ, इतनी तो मान ले, कोनी जाणा तो कोनी जाणा। मैं तो जाऊंगी, ठीक? अरे रोज की रोज ने मेरे आगे पीछे बिल्ली की तरह रास्ता काटना छोड़ दे। इज्जत तै बोल ले, जिठाणी हूँ तेरी, बिल्ली कोन्या। आई बात समझ में? चिड़ियाघर कोन्या यो, ससुराल है तेरा। अक जी करे उसने कुछ भी बोल दे, जी करे उड़ै तू चली जा। मना कर दिया मतलब मना कर दिया, अर दोबारा ना कहूँ मैं। आज तक न्यू सोचूं थी हलीमी तो मान जाएगी, बाळक सै। तू बाळक क्यां नै, घमंड बोलै तेरा तो। हाँ, है घमंड, अर मरोड़ के करोड़ लागै हैं, ठीक सै। अर रही बात तेरी, तेरे बरगी छह लियाऊं मैं घर नै, ठीक सै। घर का काम करेंगी वे अलग, अर इज्जत देंगी वो अलग। के बोलण लाग रही है? नू बेरा है तू किस तै बोलण लाग रही है बात? के करे है? मन्ने बेरा जी, मैं तो बोलूं हूँ। तन्ने क्याहें का कोनी बेरा? हाँ, मन्ने कोनी बेरा क्याहें का, थमने बेरा सब किमे। कहण दे माँ, तू हाथ क्यों क्यों कहण दे? आज है ना हद पार कर दी इसने। जिस घर में तू रहण लाग रही ना, उस घर के लोगां खातर इसने सरकारी नौकरी के ठोकर मार दी थी, समझ गई? तू अपने आप ने के समझ रही है? छोड़ ना माँ, इससे के सफाई देणा। इसने सरकारी नौकरी छोड़ दी इस घर खातर? हाँ, इस घर खातर। जै तेरे जिसी होती ना, तो यो घर बसता नहीं। मन्ने मूर्ख लागी जो इस घर खातर इसने सरकारी नौकरी छोड़ दी। फिर बोलण लाग रही है, माँ। जबान संभाल ले। अर मूर्ख कोनी थी मैं, ठीक सै। मेरी सासू का मन्ने पैरां का दर्द दिखा था, ठीक है, धणी की नौकरी दिखा थी, घर का काम दिखा था, अर रही कही मेरे स्वर्गवासी ससुरा की इज्जत दिखा थी पड़ी। और क्या करती फिर? बैग टांग के तो मैं भी जा सकूं, कोई भी जा सकै, मैं के। हाँ तो नौकरी छोड़ी तो इब रह चार दीवारी के अंदर। जब घर की सिचुएशन देख के ना सारे नू नौकरी छोड़ के बैठण लाग गए ना घर नै, तो चाल ली दुनिया फिर। सही है, तेरे खातर या चार दीवारी कैद होगी, मेरे खातर मेरा घर संसार है, ठीक है। पैसा नौकरी तै ऊपर मेरा परिवार है, ठीक, मेरे रिश्ते हैं जो मैंने बनाए राखे हैं आज तक। तो रख फिर। अरे तेरे तो नू सोच, तेरी नौकरी ने दिया के है, घमंड ने दिया के है? मेल तोल राखी राखती ने तो नू सोच हम भी इज्जत करते, लाडां में राखते तने। अरे तेरी तो खुद का धणी इज्जत ना करता, अर मेरी सासू, नणद, देवर सब करे। भाभी? तेरे कारण सुणनी पड़ रही मन्ने। क्या सुणनी पड़ रही? ऊपर का होके जाओगी फिर इनके? ऊंचा आवाज में मत बोल मेरे ते। इसके इब भी शर्म कोनी। क्यों तू पढ़ी लिखी अनपढ़ हो रही है, और तेरे ते तो ना अनपढ़ भी बढ़िया। माँ, रहण दे, मैंने गलती करी, घरां रहण की कह दी इसते। सदस्य मानूं थी मैं तो, जे ना रहणा, जा, जा। तो या बात पहले कह देंदी, इब तो पहले मैं पहुंच लेंदी ड्यूटी पे। हाय बेटा, ए बेटा, आज कोई रीजन होगा रो करता, इतनी ऊंची बोल रहा है, रहण। आज पहली बार देखी है तू। तम तो रहण दो, क्यों बात बढ़ाओ? के बात बढ़ाओ? माँ ने कही, मन्ने माँ की कही, बाळक है। तेरी जिठाणी ने कही, फिर भी मन्ने कही, बाळक है, मन्ने जी नू समझाया। हाय बेटा, तू मानती क्यां तै कोनी सबकी? के कोनी मानती मैं? जो ये कहे उस तरह मानती क्यां तै कोनी तू बात है? तो मन्ने ड्यूटी पे जाणा है, जो सारे घर ने रहे, तो मेरा अकेले बेटा, ड्यूटी मैं भी करूँ हूँ। मैं भी करण लाग रहा हूँ। Duty, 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 duty. थारी बहस कोनी खत्म हो, समझ गए? कोनी जांदी ड्यूटी पे। देख ले। एक बात बताऊं? माँ, या नू कोनी मानना। तो क्या करोगे? है किमे, है हल किमे? माँ, मेरी बात माने ने, उनका घरां फोन कर दे, ठीक सै? नू है, इसका ऐसा ही दिमाग सै छोला, जे आड़े किमे करगी ने, लेणे के देणे पड़ जाएंगे आप ही। कर दे भाई, दे फोन। या ठीक है, या ठीक है। अगले आके समझा जाएंगे भाई, उनने नहीं इसका सासरा चाहिए कि इसकी नौकरी चाहिए, ठीक है? दुनिया नौकरी करे, जे नू करे तो सारे घर उजड़े हांडे। ए गोकर, बामण आ गया, रोटी बना दे तुम्हारे। वैसे ही परोसी। हाँ, फोन कर दिया था के उनके घर ने? हाँ माँ, कर दिया था फोन तो। माई। हाँ। वो सीधा भेज दिया मैं। भेज दिया? हाँ, पर वा नू कहवै थी ताई, बोला के बात है, तेरा ताऊ आवै था, जिमा दियो यार। फिर मखा घर में किमे दिक्कत हो गई थी। ना, ना, तन्ने ठीक करे ना, बेइज्जती का काम हो था, बढ़िया करे। अर फोन तो करया है, बात हुई थी। के बोली? नू कह है उसका भाई आओगा, उसका बाबू ने तो टाइम कोनी। अच्छा। हाँ। चलो भाई आ जाएगा। भाई उसका भाई तो वैसे समझदार है के? हाँ, समझदार। सोच लियो, बालक बुद्धि हो कदे उसमें भी। बालक तो बड्डा हो, सही है, समझदार। फिर तो ठीक सै, ना तो बात बढ़ेगी सुधरने की बजाय। आ गए। आ गए। राम राम भाई। राम राम भाई, बैठ जाओ। आजा बैठ जा। राम राम। राम राम। के बात होगी मौसी? मैं चाय पानी बना दूं भाई। लिया बेटा। एकदम ही फोन कर दिया, तबीयत पानी तो ठीक होगी उसकी? भाई, उसकी तबीयत तो ठीक सै, म्हारी तबीयत खराब कर राखी उसने तो। के बात होगी मौसी? बात बहुत बड्डी हो रही है भाई, इतना घमंड थोड़ी होया करे नौकरी का। नू बता, किसे की एक बात भी ना सुने। हमने तो नू सोचे है कि हम ना उसके आगे किम्मे भी कोनी। चपर चपर बोली जा है। अर नू बता, सवेरे लिकड़ के जाएगी, जे नौकरी पर नहीं जाती हो तो भी लिकड़ जाएगी, अर सांझ नै वारी आओगी। यो कोई टाइम थोड़ी होवे है, हैं? बहू बेटी इतनी देर तक थोड़ी बाहर रहा करे। रविवार की तो छुट्टी होवे, सबकी छुट्टी होवे, चाहे कोई भी हो, कौन भी हो। रविवार नै भी नू कहे कि मेरी ड्यूटी लगा दी और मैं जाऊँ। और जब जाके चीनू देखे है तो पार्क में किसी आपकी सहेली के लिए बैठी पावे। क्यों? इसनै हम ही मना करां। पहली तो इसी कोन थी या। भाई, हमने तो के बेरा पहला किसी थी या, जब तै इस घर में आई है, हमने तो या इसी ए देखी है, इसमें कोई संस्कार नाम की चीज ही कोनी। ये बात समझ गई। और? लागदा कोनी इतना बदल जा। भाई, झूठ तो हम भी ना बोलते, सारे परेशान कर राखे हैं इसने। कित सै वा? भीतर ही सै। भाई, एक बार ये। खुशी नै बोल दे, खुशी बुला लेगी। खुशी, तेरी भाभी नै बोल के ले बेटा। अरे, म्हारी नहीं, अपणा आदमी की तो बात माननी चाहिए। बात होगी। अर्जुन, आ गया तू? आया कोन बेबे, मैं इन्नै बुलाया हूँ, के बात होगी? बस के बताऊं, ना बूझो सारी। जीणा हराम कर रखा मेरा तो इस घर में। ये नू कह तन्नै जीणा हराम कर रखा है। जीणा हराम किसे नै किसे कोन कर रखा भाई, बस नू समझ लो कि विचार तालमेल कोना खा रे। ज्यूकर माँ पहले घर चाल्या करता, माँ इब भी नू ही चलाणा चाहवै है, पर या उन चीजां नै मानती कोना। ऊपर बड़ा होगा बालक तो कलह तो होगी घर में। तो मैं के ऊपर तै होगी, वा बता दो, बताओ, सारी बात बताओ। तो तू मेरे किल्ली गाण लाग रही। तो तै बता दे। ड्यूटी पे जाऊं कि ना जाऊं, नू बता दे भाई तू। ठीक सै, मेरी फ्रेंड आ गई, मैं मिलण का चली गई, तो के मैं जुल्म हो गया इसमें? उस बात का बतंगड़ बना रखा है। मन्नै माँ तै कॉफी खातर कह दी, उस बात पे इसने मैं थप्पड़ मार दिया। भाई। इसकी जुबान कच्ची की ढाल चाल है रिश्तेदार। तो आ क्यों बैठा? जबान कच्ची की ढाल चाल है ना, वो बात न्यारी है, फिर थप्पड़ मारण का कौन सा अधिकार है? मैं बताऊं, मेरी बात सुनो, ये तो बेचारे पहले तै कम बोल्या करें, ठीक सै, इनकी तो ईगो जिसे आदमी हम सोचे ना सकते, अक बिना इतनी बड़ी बात हुई हाथ ठा देंगे। और एक बात बताओ, थारे भी बहू है, माँ बाप है, तड़कै तेरी बहू, तेरी माँ तै नू कहै चढ़ चढ़, मन्नै खाणा बना, मेरे खातर कॉफी बना, ये कर, वो कर, कपड़े तक धुआण की बात आ जाए इस घर में, या लुगाई तो उसका भी कोना। क्यों भाई, मन्नै तो 4 साल हो गया आई नै, कदे एक काम नहीं बताया। 70,000 कमाओ, मेरे बरगी छह नौकरानी ले आओगी महीना में घर में। सच्ची बात, झूठ के इसमें? लो। ये बात कहण की है के? सारे खाण नै आवे ये। हाँ बेटा, के कह है? 70,000 नौकरी, इसने बेरा कितनी बड़ी नौकरी छोड़ रखी है। छोड़ो ने। इसने चाहे किम्मे छोड़ रखा हो, या मूर्ख है, इसने जब छोड़ी है। या मूर्ख है, या घर बसा री, या मूर्ख है। रुक जाइए। नहीं, तेरे आगे किस तरह बोल रहे हैं? इतनी क्यां तै बोलण लाग रही है? और आज तक तो मैं बोली कोनी, आज बोलूं। भाई, हाथ जुड़ा ले, ले जा अपनी बाहण नै। थारा घर ना कमवा लियो, कमाई नै उड़ै स्टोर कर लियो। ठीक सै, सासरे में तो यो घमंड चाले कोनी। कितनी टाटा बिरला की बेटी हो, सासरे में कायदे में रहणा पड़ा करे। जो थारी छोटी तो हमने सिखाया कोना। तो मैं चली जाऊंगी, मैं तो राजी हूँ जाण खातर। पागल है के तै? घर कितनी मुश्किल तै बस्या रहा, नू बेरा तन्नै। तेरी भाभी भी ऐंठ जाएगी, मैं म्हारे घरां चली जा। जावेगी? शादीशुदा नणद नै राखेगा कुण छाती पे? कोई ना राखे। ले जा भाई, बेशक ले जा म्हारे भामें। हम तो नू सोच लेंगे, अब कोई बात नहीं, दाग लागणा था लाग गया, दोबारी छोरी मिल जाएगी। ले जा भाई, नहीं, हमने ना चाहिए इसी बन्नो। आए, आड़े इन दाग लाण लाग रही है। भाई, बैठ के बात। म्हारा रोज की रोज खुंड बाजे रिश्तेदार है। रुक जा एक बार। चुप हो जाओ। इसका यो मन का बहम है, मेरा जो घर है मजबूत है, मन्नै आपे राख लेंगे। आप एक काम करो, मन्नै वो घर बता दो, ना वो राजा बता दो जिसके छोरी घरां बैठ के राज करया हो। हे भाई, इसने आपके घरां ले जाओ, शायद इसकी आंख्या का जो बहम है या मन का जो बहम है, जो आंख इसकी बंद हो रही है, वो खुल जा। क्यूकर ले जाऊं जी मैं इसने घर नै? माँ बाबू जांदे ए नू बूझें के बात होगी, नू कह दूंगा लड़की आ रही है। माँ पै तो तन्नै बेरा है ना, कोनी उठै ये बात, वा टेंशन लेके बैठ जाएगी। हाँ, तो इसने ही बेरा पाट जाएगा ना। गाम में नू करवा दी, एक छोरी घर में बैठी सै, इबे ब्याही थी दो दिन पहली। अब बेटा एक बात है, समाज में तैं नौकरी करे और कोई नौकरी कोनी करता। मैं नौकरी कोनी करता कि यो नौकरी कोनी करता। घमंड किस बात का बेटा? और तेरे घरां जाण तै तेरी भाभी इसने नू कह देगी तो मैं भी मेरे घरां जाऊं, फिर इसका भी घर उजाड़वाओगी के? सही कहो थम, मेरी गलती थी कि मैं नौकरी नै सिर पर धर के ये बात बोलण लगी थी। बात सुन ले भाई, मैं तो घर नै लेके कोनी जाऊँ। अक तेरे में यो ही घमंड है, मेरे घर आले ओट लेंगे मन्नै। बेशक किते कटकी मर जिए चाहे। इनके बहकाए में आकर तू इन्हें कानी बोलण लग गया रे। ये बहकाए में के, मन्नै देखी कोनी तू, मेरे आगे इतनी बोलण लाग रही। ना इस घर की इज्जत राखै, उड़ै जाके तन्नै बेरा गाम में थू थू हो जाएगी, ना उस घर की इज्जत रहण दे। इसतै बढ़िया मरे जा किते। Our new कहवै ना तू कमाई कमाई, हमनै कोनी चाहिए, ठीक है? भगवान की दया तै सब कुछ है। बेशक तू घरां बैठ जा, ठीक, कमाण की टाल ए कर दे, इसतै अच्छी तो, पर इज्जत कर ले बड्डा की, अर इज्जत तै रह ले घर में। काण कायदा कर उसनै मान ले। ये पार्कां में जा जा बहू बैठण लागी तो पूरे हो लिए घर आके तो। तो मैं किसी छोरे गेल थोड़ी ना थी, मेरी फ्रेंड थी वे। गेल हो, गैर टाइम क्यों? बेटा एक बात बता, तू तेरी सहेली गेल थी, मन्नै बेरा है। जब बाहर तै कोई आके न्यू कह दे या पार्क में बैठी थी, हम के जवाब देवांगे? घर म्हारा इतना बड़ा वा, सहेली आड़े क्यों ना आ सकती? तेरे ती ओढ़ण पहरण मना करां बेटा, तेरे ती आण जाण में रोक लगावां? तो यो घर ठीक करो ना, कोई आओ सुथरी देखो वो। बहुत अच्छा है, जो तन्नै कदी वा सहेली आई उसका घर देख्या है? लोग दिखावे में जीवे हैं, दिखावे में क्यों जीवे तू? के हो रहा है इस घर का? अर थारा घर किसा बेटा? थारा घर देख्या? वो किसा है? नू बता दे, हमने सफाई देणी कोन्या। तू नू बता दे, तन्नै रहणा है या जाणा? तेरा भाई बुला रख्या है। इब सुधरे तो मर्जी है, ना सुधरे तो बेशक जा। मैं तो मेरे घरे जाऊंगी। ठीक है, ले जा रिश्तेदार, जा। मैं कोनी लेके जांदा। रिश्तेदार। ठीक है, और सुन ले बात, राजी खुशी कदे आओ ना, तो उस घर के गेट खुले हैं, ना तो उड़ै ना आइए भाई। राम है मर्जी है किते, ठीक सै? ठीक सै मौसी, मैं चाल्या। चाय पाणी तो पी के जाता रहे। ना भाई, राजी खुशी आऊंगा ना किसे दिन, एक चाय पाणी भी पी के जाऊंगा। बैठ जा। वो तो शुक्र मान, आज तेरा बाबू कोनी आया। चाय पीवांगे। ठीक है, ना मरण के राह हो जांदे उस आदमी के। सिखा दी तुमने मेरा भाई भी। सिखाया कोनी। ठीक, मेरे भी माँ बाप सैं, पीहर है, मेरा बाप एक ए बात कहा करे, बेटी, जिस बेटी का ससुराल तै उलाहणा आ जाए ना, बाप के जीण के ना राह रहंदे। अर तू? भाई सिखाया कोनी बेटा। मैं बेटी कोनी। तो नाराज होके गया है। अर नू बता, मैं बेटी कोनी, इस घर की बहू हूँ। जब मन्नै बेरा है पीहर पे के बीतता, जब नू उलाहणे मिले हैं। मैंने किमे गलत काम कोनी करया जो उलाहणे का हो। बस बोलण का लहजा खराब कर रही है तू, यो सुधार ले। हम कोनी कहंदे तू घर का काम कर, तो छोटी मोटी बात मानण में के जा है? चल बेटी, तेरे तै काम नहीं बनता हो तो देख, नौकरी छोड़। अर एक बात बता, और घर ना रह। नौकरी करे है तू, ये रपिये मांगे तेरे? कोना मांगते ना, सेविंग भी अपनी करे है, फिर जिम्मेदारी ठाणा भी तो सीख। तो कल नै किमे बात होगी तो रुपये होणे चाहिए ना। हमने कोनी चाहिए लाडो, बस बहुत होगी, कोनी चाहिए हमने। म्हारै बात होगी ना, हम चाहे किल्ले डिगाणे पड़ जां, तेरा रुपया कोनी चाहिए। सालू, नौकरी करण दे, कोई बात कोनी, नौकरी कर लेगी। कर लेगी, अपना राखो, नौकरी कर बेटा, नौकरी कर बेटा। तेरे तो दो बात सैं, घर की तरफ भी जिम्मेवारी। माँ की माफी मांग ले, और जब माफी नहीं मांगी, हम हो जावांगे न्यारे। फिर देखूंगी, माँ ने तो मैं राख लूंगी, पर तेरा काम कुण करेगा? तेरे लोग की रोटी पोकी कुण जागा, देख लूंगी मैं। ये वो तू खुद देख ले, मतलब परिवार चाहिए कि नौकरी। हाँ। बस। छोड़ दे अहंकार, छोड़ दे। ठीक सै माँ, जुकर तम पकड़ ले पर। माफी मांग। माँ, मेरे तै गलती होगी माँ। बेटी, मैं नू ना कहती, तू मेरे पैरां में पड़ ना, जिस तरह हम कहां उस तरह चाले जा, बस तेरा घर बसो, मन्नै किम्मे ना चाहिए।